अस्याश्चाक्षुषी विद्याया अहिर्बुद्ध्या ऋषिर्गायत्री छन्दः सूर्यो देवता चक्षुरोगनिवृत्तये विनियोगः ॐ चक्षुः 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 तेजः स्थिरो भव मां पाहि पाहि त्वरितं चक्षुरोगान् शमय शमय मम जातरूपं तेजो दर्शय दर्शय यथा अहम् अन्धो न स्यां तथा कल्पय कल्पय कल्याणं कुरु कुरु यानि मम पूर्वजन्मोपार्जितानि चक्षुप्रतिरोधकदुष्कृतानि सर्वाणि निर्मूलय निर्मूलय ॐ नमः चक्षुस्तेजोदात्रे दिव्याय भास्कराय ॐ नमः करुणाकरायामृताय ॐ नमः सूर्याय ॐ नमो भगवते सूर्यायाक्षितेजसे नमः खेचराय नमः महते नमः रजसे नमः तमसे नमः असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतं गमय उष्णो भगवान् शुचिरूपः हंसो भगवान् शुचिरप्रतिरूपः य इमां चाक्षुष्मती विद्यां ब्राह्मणो नित्यमधीतेन तस्याक्षिरोगो भवति न तस्य कुले अन्धो भवति अष्टौ ब्राह्मणान् सम्यग् ग्राहयित्वा विद्यासिद्धिर्भवति ॐ नमो भगवते आदित्याय अहोवाहिनी स्वाहा।